ఇప్పుడు ఇండియాలో మన తిండి తినుకుంటా మన ఇండియాలోనే ఉంటూ పాకిస్తాన్ టెర్రరిస్టులకు సపోర్ట్ చేస్తారా పాకిస్తాన్ ఆర్టిస్టులు? వెళ్ళిపోమని చెప్పాలని ఎవడు ఉండమంటుండే ఇండియాలో? వెళ్ళి అలా దేశంలో బతకమని చెప్పు అంతే. आर्टिस्ट तो है ना जी आर्टिस्ट आ रहे हैं। हाँ आके उन लोग अच्छा नाम और कमा ले रहे। और उन लोगों की बात है कि जब ये बॉलीवुड का कुछ स्टार उन लोग सपोर्ट कर रहा है और कुछ लोग सपोर्ट नहीं कर रहा है। नहीं कर रहा। बात जाना बोलते उनकी कंट्री में कमाओ, यहाँ आके क्यों हमारा टैलेंट को पर उन लोग को ही बस नहीं होता तो यहाँ पर आके क्या से वो करते हैं भैया? उन लोग को ही बस नहीं होता। उन लोग बोलते पर हम लोग गरीबों में इतना मतलब करते हैं, जैसा कि बोलते हैं कि खिला रहे हैं हम, पिला रहे हैं हम, लोगों को बांट रहे हैं, पर ये सब गलत है। लोग करते नहीं, उल्टा अपना खा जाने के लोग हैं ये। Why the cine industry entertaining for the Pakistani actors? Do you feel that Indian actors is not good enough? Do you feel that they are not capable enough? పాకిస్తాన్ పంపించడం బెటర్ నాకు తెలిసి, పాకిస్తాన్ ఆర్టిస్టులని. సో వాళ్ళ వల్ల వీసా వల్ల దానివల్ల టెర్రరిస్టులు కూడా ఎంట్రీ అవుతాడు. ఇట్లా ఆర్టిస్ట్ ఫీల్డ్ వల్ల వాళ్ళతోటి కూడా కావచ్చు, ఫ్యూచర్లో జరగవచ్చు అని నేను ఒపీనియన్. అది టాలెంట్ అనేది ఎక్కడైనా ఎంకరేజ్ చేయొచ్చు కదా. మనం ఇప్పుడు అబ్రాడ్ వెళ్తున్నాం, మనల్ని కూడా అక్కడ జాబ్స్ వస్తున్నాయి, అదే ఎంకరేజ్ చేయొచ్చు. బట్ ఏంటంటే ఇప్పుడు మన క్లాష్ రావడం వల్ల ఇది అంత ప్రాసెస్ వచ్చింది. క్లాష్ రాకపోతే అంత బాగానే ఉండేది కదా. ఎందుకంటే యాజ్ ఇండియన్ సిటిజన్ మనం డిఫరెంట్ కంట్రీస్కి వెళ్తున్నాం, డిఫరెంట్ జాబ్ చేస్తున్నాం, డిఫరెంట్ ఆపర్చునిటీ. ఇప్పుడు వాళ్ళు కూడా మనల్ని క్లాష్ వచ్చిందని చెప్పి పక్కన పెట్టేస్తే చాలా ప్రాబ్లం ఫేస్ చేయాల్సి వస్తుంది కదా. యా, సో అది కరెక్ట్ కాదు. Actually, it's not good to ban Pakistan artists. I mean, you can't just blame them. It's not their issue. It's not issue with the artists. It's issue with the Pakistani government or Pakistani terrorists also. With the Indian government. యాక్చువల్లీ వాళ్ళు వచ్చే ముందే ఆపేయాలి. ఇప్పుడు వాడు ఒక ఇంటి నుంచి వస్తున్నాడు, వాడు అక్కడ దొంగ అని ముద్రపడినప్పుడు ఆ ఇంటి నుంచి రానివ్వడమే తప్పు. మనం చేర్పించినాం వాళ్ళని, సో వాళ్ళు వస్తారు. ఎంకరేజ్ వాళ్ళు ఎగిరినప్పుడు మనం క్లాప్స్ కొట్టి ఇప్పుడు ఏదో జరిగిందని పంపితే ఎలా ఉంటుందంటే మనల్ని అక్కడ చులకన చేసేస్తారు వాళ్ళు. राज ठाकरे जी ने जो बोला वो गलत नहीं बोला है. वो लोग इंडिया में आके यहाँ पर रह रहे हैं, यहाँ पर उन लोगों को फाइनेंशियल हेल्प मिल रहा है. पाकिस्तान में क्यों नहीं मिल रहा है? इंडिया में नेम एंड फेम वो लोग कमा रहे हैं, इंडिया में पैसा कमा रहे, घर खरीदा मुंबई में, अदनान सामी को मिला, हर कोई सब कोई, फवाद खान कौन है, बहुत सारे लोग हैं. वो लोग आके इंडिया में जी रहे हैं, यहाँ से पूरा पैसा ले आकर उधर अपने पाकिस्तान में. तो उनको चाहिए सच बोलना, सच सबको बोलना चाहिए. अगर पाकिस्तान गलत कर रहा है, अगर हिंदुस्तान में कुछ भी प्रॉब्लम होता है तो हम लोग बोलेंगे कि हाँ ये गलत हो रहा है. तो वो लोग को भी बोलना चाहिए खुल के कि हाँ पाकिस्तान गलत कर रहा है. उन लोगों को थोड़ा प्रॉब्लम है, टेररिस्ट का प्रॉब्लम भी रहता. अपन इंडिया के बारे में बात करें तो अपन कुछ करते क्या बोल के ऐसा भी डर रहता. उसका ऐसा भी थोड़ा सोचना पड़ता. आर्टिस्ट है जो है उन्हें कहीं भी ये हो सकता है, उसका उन्हें आया, उन्हें कुछ उसके इसके वास्ते आ रहा उन्हें. Well, while coming to the stores, so India is a big hub for the films. I hope Pakistan stores can stay here, but we should assess the security and we should keep the tight security towards them. వద్దు మనకు పాకిస్తాన్ వాళ్ళతోటి మనం ఇలాంటి లిటిగేషన్ అన్ని జరిగిన కొద్దీ మనం ముందు చూస్తున్నాం కదా. ఇలాంటివి కానివ్వకూడదు వాళ్ళ పాకిస్తాన్ మన ఇండియాలో ఇంటర్వ్యూ కానివ్వకూడదు. Maybe we have to ban from Pakistan actors because they guys maybe they are good, but how can I say? We can't say he is good or because our actor is not good there. So how can allow from Pakistan actors? మనకి ఎంత అన్యాయం జరుగుతున్న పాకిస్తాన్కి మనం ఎలా సపోర్ట్ చేస్తాం? ఏ విధంగా వాళ్ళకి రెవెన్యూ తీసుకెళ్తారు? మన రెవెన్యూ తీసుకెళ్ళడం కరెక్ట్ కాదు కదా. तो अब बात क्या रह गई, अब ये जो बड़े बड़े लेकिन आर्टिस्ट है वो पाकिस्तान जो पूरा टेररिस्ट का चल रहा है वो, तो थोड़ी पब्लिक ये हो रही है कि टेररिस्ट को और ये आर्टिस्ट को कन्वर्ट नहीं करना चाहिए, इसलिए बोल रहे. तो अब यहाँ के जितने भी है वो पाकिस्तानी है, लेकिन क्या है बोले तो वो कमा के पैसे जो लेके आते उन लोग क्या सोचते, उन लोगों को नहीं आता गाने के हाथ से. हमारे पास भी अच्छे सिंगर्स है, मरहूम जगदीश सिंह साहब थे, बहुत सारे सिंगर्स हैं, बहुत अच्छे. हमारे भी गाने सॉन्ग्स गज़ल अच्छा पसंद करते. देखिए सर, अगर उनका यहाँ पर जब तक जो है जो यहाँ खा रहे वो लोग, ऊपर वाला यहाँ लिख के भेजा, जब तक वो यहाँ खाएंगे. अगर आप चाहो भगा लो या मत भगाओ, अगर उनका जब तक यहाँ फिनिश हो जाएगा वो यहाँ से चले जाएंगे. वो खुद ब खुद चले जाएगी, आप भगाओ या मत भगाओ. This is Priyanka Bhardwaj and this is for VZ videos. It's all about entertainment and shows. I want you everyone to subscribe for it.